ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार डहार ले काली ले देश भर म स्वस्थ नारी, सशक्त परिवार अभियान अउ सेवा पखवाड़ा शुरू करे जाही। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी रायपुर म ए अभियान के करही शुभारंभ। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली रायपुर म स्वच्छता आवास अउ लोक कल्याण उत्सव के करही उद्घाटन। अउ राज्य सरकार ह युद्ध अउ सैनिक कार्यवाही म शहीद सैनिक मन के परिवार ल देवइया अनुग्रह राशि ल 20 लाख ले बढ़ा के 50 लाख रुपया कर दे हे। अब समाचार विस्तार ले। महिला मन के स्वास्थ्य अउ सशक्तिकरण ल ध्यान म राखत केंद्र सरकार डहार ले काली ले देश भर म स्वस्थ नारी, सशक्त परिवार अभियान अउ सेवा पखवाड़ा शुरू करे जाही। 2 अक्टूबर तक चलइया ए अभियान महिला अउ बाल विकास मंत्रालय डहार ले मनाए जाने वाला पोषण माह के साथ चलाए जाही। छत्तीसगढ़ म केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी रायपुर स्थित इंदिरा गांधी कृषि महाविद्यालय म ए अभियान के शुभारंभ करही। एखर अलावा केंद्रीय मंत्री रायपुर नगर निगम क्षेत्र के आंगनबाड़ी केंद्र मटपुरैना अउ कांदुल के निरीक्षण घलो करही। बता दन के अभियान के अंतर्गत महिला मन बर स्वास्थ्य जांच शिविर आयोजित करके उच्च रक्तचाप, मधुमेह, मुख कैंसर, स्तन कैंसर, गर्भाशय ग्रीवा कैंसर, एनीमिया, टीबी अउ सिकल सेल रोग के जांच करे जाही। संगे संग स्त्री रोग विशेषज्ञ, नेत्र, ईएनटी, त्वचा, मानसिक स्वास्थ्य अउ दंत विशेषज्ञ जइसे सेवा घलो दे जाही। एखर अलावा गर्भवती महिला मन के प्रसव पूर्व जांच, परामर्श अउ लइका मन के टीकाकरण घलो करे जाही। काली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन हरय। श्री मोदी के जन्मदिन ल सेवा पखवाड़ा के रूप म मनाए जाही, जउन ह महात्मा गांधी के जयंती 2 अक्टूबर तक चलही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बताइन कि सेवा पखवाड़ा के दौरान स्वच्छता, स्वास्थ्य समेत आने-आने शासकीय विभाग डहार ले कई ठिन कार्यक्रम राखे जाही। उहें, प्रदेश म काली 17 सितंबर ल स्वच्छोत्सव के रूप म घलो मनाए जाही। ए संबंध म उप मुख्यमंत्री अरुण साव ह प्रदेश के जम्मो नगर निगम के महापौर अउ नगर पालिक निगम के संघरा नगर पंचायत के अध्यक्ष मन ल पत्र लिखिन हे। पत्र म ओमन जम्मो नगरीय निकाय म स्वच्छता ही सेवा अभियान के प्रभावी क्रियान्वयन के घलो अनुरोध करिन हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली राजधानी रईपुर म स्वच्छता आवास अउ लोक कल्याण उत्सव के उद्घाटन करही। कार्यक्रम म श्री साय नगरीय प्रशासन अउ विकास विभाग के आने-आने योजना के हितग्राही मन ल लाभान्वित घलो करही। कार्यक्रम के अध्यक्षता उप मुख्यमंत्री अरुण साव करही। नगरीय प्रशासन अउ विकास विभाग के सचिव डॉक्टर बसवराजु एस ह बताइन कि कार्यक्रम म स्वच्छता ही सेवा अभियान के तहत राज्य स्तरीय प्रमोचन, अंगीकार अभियान के तहत प्रधानमंत्री आवास योजना, शहरी आवास दिवस अउ प्रधानमंत्री स्वनिधि योजना के संघरा ही लोक कल्याण मेला के राज्य स्तरीय शुभारंभ करे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म सेवा अउ सुशासन मंत्र ल अभिप्रेरित सरकार प्रगति अउ परिवर्तन बर सरलग काम करत हे। विशेष श्रृंखला सेवा पर्व म आज नवीकरणीय अउ स्वच्छ ऊर्जा क्षेत्र म सकारात्मक बदलाव बर नरेंद्र मोदी सरकार के कार्य मन के उल्लेख करे जात हे। छत्तीसगढ़ के आकांक्षी जिला कोरबा म प्रधानमंत्री सूर्य घर योजना उपभोक्ता मन बर फायदेमंद साबित होवत हे। बड़का संख्या म लोगन मन ए योजना के फायदा लेहे बर आगू आवत हे। प्रधानमंत्री सूर्य घर योजना के उद्देश्य आम लोगन मन ल सौर ऊर्जा ले जोड़ना अउ बिजली खर्चा म कमी लाना हरय। ए योजना के तहत घर के छत म 1 किलोवाट ले लेके 10 किलोवाट तक के क्षमता के सोलर पैनल लगाए जाथे, जेखर ले उपभोक्ता मन ल बिजली बिल ले बड़का राहत मिलत हे। काली विश्वकर्मा जयंती हरय। ए मउका म राजधानी रायपुर समेत प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय राजधानी रायपुर म श्रम विभाग कोति ले राखे गे मुख्य कार्यक्रम म प्रदेश के श्रमिक मन ल 65 करोड़ 16 लाख रुपया ले जादा के राशि डीबीटी के माध्यम ले अंतरित करही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह विश्वकर्मा जयंती के मउका म प्रदेश के श्रमवीर मन ल बधाई अउ शुभकामना दीन हे। राज्य सरकार ह युद्ध अउ सैनिक कार्यवाही म शहीद सैनिक मन के पत्नी या ओखर आश्रित मन ल दे जाने वाला अनुग्रह राशि ल 20 लाख रुपया ले बढ़ा के 50 लाख रुपया कर दे हे। संघरा युद्ध अउ सैनिक कार्यवाही म आने-आने वीरता अलंकरण प्राप्त जवान मन ल दे जाने वाला राशि म घलो बढ़ोतरी करे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म काली मंत्रालय म सैनिक कल्याण विभाग के छठवां राज्य सैनिक समिति के बइठका म ए निर्णय ले गिस। बइठका म बताय गिस कि अब परमवीर चक्र प्राप्त वीर जवान मन ल 40 लाख रुपया के जगह 1 करोड़ रुपया के अनुग्रह राशि दे जाही। ए मउका म मुख्यमंत्री ह किहिन कि सैनिक देश के सुरक्षा बर अपन जीवन न्यौछावर करथें। राज्य सरकार भूतपूर्व सैनिक अउ ओखर परिवार के कल्याण बर प्रतिबद्ध हरय। बइठका म शहीद मन के वीर नारी, भूतपूर्व सैनिक, विधवा अउ उंखर आश्रित मन बर राज्य सरकार डहार ले संचालित कई ठिन कल्याणकारी योजना मन ऊपर घलो चर्चा करे गिस। केंद्र सरकार ह आयुष्मान भारत योजना के तहत ए साल छत्तीसगढ़ बर 130 करोड़ रुपया के अतिरिक्त राशि जारी करिन हे। अइसने प्रधानमंत्री जन आरोग्य योजना बर राज्य सरकार ल अब तक 505 करोड़ रुपया के राशि मिल चुके हे। ए राशि ले राज्य के निजी अस्पताल के दावा मन के सरलग भुगतान करे जात हे। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह बताइन कि राज्य में आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना के तहत पंजीकृत निजी अस्पताल मन कोति ले आयुष्मान कार्ड धारक मरीज मन के उपचार लगातार करे जात हे। वर्तमान म प्रतिदिन 1600 ले 1700 दावा प्रस्तुत करे जात हे, जेखर राशि 4 करोड़ रुपया ले जादा हरय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ के 25 साल पूरा होए के उपलक्ष्य म रजत महोत्सव मनाए जात हे। इही कड़ी म काली कोरबा म महिला अउ बाल विकास विभाग डहार ले महतारी सम्मेलन के आयोजन करे गिस। कार्यक्रम म आबकारी मंत्री लखनलाल देवांगन शामिल होइन। ए मौका म ओमन किहिन कि राज्य सरकार महिला सशक्तिकरण अउ बाल विकास ल सर्वोच्च प्राथमिकता देवत हे। राज्य सरकार के संकल्प हरय कि नोनी मन ल शिक्षा, सुरक्षा अउ सम्मान मिलय अउ महिला मन आत्मनिर्भर बन के समाज के रीढ़ बनय। ओमन इहू किहिन कि केंद्र सरकार कोति ले संचालित गरीब कल्याण योजना के फायदा जादा ले जादा लोगन मन तक पहुंचय। मलेशिया म आयोजित अंडर 16 महिला एशिया कप बास्केटबॉल म भारतीय टीम सेमीफाइनल म पहुंच गे हे। टीम ह अपन तीसरा मैच म समोआ ल 54 के मुकाबला 71 अंक के अंतर ले हरा के सेमीफाइनल म प्रवेश करे हे। भारत ह अब तक खेले गे जम्मो मैच म जीत हासिल करे हे। सेमीफाइनल के मुकाबला 18 सितंबर के होही। भारतीय टीम म छत्तीसगढ़ के महासमुंद जिला के दिव्या रंगारी घलो शामिल हे। रेलवे ह छठ परब के मौका म बिलासपुर हड़पसर बिलासपुर के बीच छठ पूजा स्पेशल गाड़ी एक फेरा बर चलाए के निर्णय ले हे। ए गाड़ी बिलासपुर ले 22 अक्टूबर के चलही, उहें हड़पसर ले 23 अक्टूबर के बिलासपुर बर रवाना होही। अइसने नवरात्रि मेला के दौरान श्रद्धालु मन के सुविधा बर मैहर म कई ठिन गाड़ी के ठहराव के सुविधा दे गे हे। छत्तीसगढ़ के नवा विधानसभा भवन के लोकार्पण अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के प्रवास ल लेके आज रायपुर स्थित विधानसभा भवन के मुख्य समिति कक्ष म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के अध्यक्षता म उच्च स्तरीय समीक्षा बैठका होइस। ए बैठका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उपमुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा समेत दूसर मंत्री शामिल होइन। बैठका म मुख्यमंत्री अउ विधानसभा अध्यक्ष ह प्रधानमंत्री के रायपुर आगमन के तियारी ल लेके विस्तार ले समीक्षा करिन। विधानसभा अध्यक्ष ह किहिन कि नवा विधानसभा भवन छत्तीसगढ़ के पहिचान बनही। ओमन जम्मो विभाग के अधिकारी मन ल नवा विधानसभा भवन ल इही महीना के आखिरी तक हर हाल म पूरा करे के निर्देश दिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार डहार ले काली ले देश भर म स्वस्थ नारी, सशक्त परिवार अभियान अउ सेवा पखवाड़ा शुरू करे जाही। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी रायपुर म ए अभियान के करही शुभारंभ। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली रायपुर म स्वच्छता आवास अउ लोक कल्याण उत्सव के करही उद्घाटन। अउ राज्य सरकार ह युद्ध अउ सैनिक कार्यवाही म शहीद सैनिक मन के परिवार ल देवइया अनुग्रह राशि ल 20 लाख ले बढ़ा के 50 लाख रुपया कर दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।